अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अंफुसिना व मिन सय्यिआति अमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल फला हादिय लहु नशहदु अन ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीका लहु ونشهد أن محمدا عبده ورسوله أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد قال النبي صلى الله عليه وسلم النكاح من سنتي فمن رغب عن سنتي فليس مني इलाही दे मुझे तर्ज़े तकल्लुम मेरी आवाज को तू रोशनी दे इलाही दे मुझे तर्ज़े तकल्लुम मेरी आवाज को तू रोशनी दे मुझे इफ्कार सालेह कर अता तू मेरी तहरीर को तू रोशनी दे सदर मोहतरम बुजुर्ग और दोस्तों और पर्दा नशी मेरी माँ और बहनों अल्लाह रब्बुल इज्जत का बहुत ही बड़ा एहसान और करम हुआ कि अल्लाह तबारक व तआला ने हम सबको